संगवारी हो, कइसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी बिहनिया के 8 बजत हे, अउ मैं का रखे हूँ देखा, अंडा। त एमा मैं ह नमक, मिर्ची, धनिया, प्याज सब रख लिए हूँ, प्याज काट लिए हूँ दे। अउ तो चिंटू बर रखे रहिस, एला रात कन वो नइ खाए रहिस हे त, अउ अभी भी वो नइ खात हे, त वो नइ खात हे, त अब मैं खाहूँ। तभे मैं मिर्ची वगैरह सब डाल लिए हूँ। पहले नमक बस डाले रहे हूँ, त एला मैं खाने वाला हूँ। कोन मेर बैठ के खाऊँ? दे मेर हवा में बैठ के खाहूँ। खा लूँ, ओकर बाद फिर मोला का करना हे, का करना हे, का करना हे। वैसे तो मैं ना प्याज ज़्यादा नहीं खाऊँ, लेकिन एमा खाथों, एमा अच्छा लगथे। बिल्कुल वैसने बनाए हे जैसना ना होटल में बना के देथे। होटल में मतलब ठेला लगे रहिथे नी, तेन में। अच्छा। अच्छा लगथे, प्याज मैं ज़्यादा खाऊँ नहीं, प्याज लगे तो अच्छा लगथे। जितनी बड़े बड़े हे संगवारी प्याज ह, मीठा मीठा लगथे। जीतू फोन आ गे रहिस हे। तो अउ एक दूसरा, एक ठो के दू टुकड़ा कर रहे हूँ। तो मैं खा लियो संगवारी हो। अउ रात कन के उबले अंडा हे, तो वैसे अंडा तो अंडा होथे, है ना, अच्छा ही लगही, लेकिन जितना मतलब ताज़ा के स्वाद होथे, जो तुरंत उबाले वाले अंडा रहिथे, ओकर स्वाद ज़्यादा अच्छा होथे, अइसे मोला लगिस हे, है ना? लेकिन अंडा हे तो खवा गए जी, अच्छा लगिस हे, लेकिन ज़्यादा अच्छा तब लगतिस, ऐसे मैं कहना चाहत हूँ। I hope आप लोग समझ रहे होंगे, है ना? तो संगवारी हो, अब मोला करना है का, कौन सा बुता? खाना बनाना है मोला। नानू कपड़ा धोथे तो मैं जाथों खाना चढ़ात हूँ, बाद में मिलबो संगवारी हो, ठीक है? संगवारी हो, मैं ह खाना चढ़ाऊँ के कहे रहे हूँ, लेकिन तुरंत नहीं चढ़ाए रहे हूँ। मैं पहले शुरू नहाए हूँ, ओकर बाद फिर चढ़ाए हूँ। तो सब्जी बनत हे, मैं आप मन ला दिखात हूँ। ये देखो, मुझे वीडियो बनाने दो। मम्मी को दिखा। देखिए मम्मी। हाँ। क्या कर रही है आपकी मम्मी? हाथ हटाओ, फिंगर हटाओ। हेलो मम्मी, तुम कैसे हो? तुम कैसे हो? कैसे हो? तुम कैसे हो? इधर दिखाओ ना तो। हेलो प्यारे मम्मी, तुम कैसे हो? मम्मी को दिखाओ मेरे प्यारे बच्चे। हाँ, क्या कर रही है आपकी मम्मी, बताओ तो। ला, ला, ला। हेलो मेरे प्यारे बच्चे, कैसे हो? मैं ठीक हूँ, देखो। बोलो आप भी। ये लो, मैं देखो। क्या है बेटा, उंगली को मत ना रखो तो इधर। संगवारी हो, अभी 5 बज के 55 मिनट हो चुके हैं और काम वाम सब हो गए, बस आगी बारे के देरी है। बाबू अभी जात हे बाजार और मैं आए हूँ किचन में। का चीज बर आए हूँ? ओली बनावत हूँ, ऐसे धरहूँ कहिके। एक हाथ में मोबाइल धरे तो मोला निकालत नहीं बने, मतलब रखत नहीं बने। ये देखो करौंदा। नमक डाल के खाहूँ। त मैं सबसे पहले ले आथों कटोरी, कटोरी में रखहूँ, ओकर बाद फिर छत में जाके खाहूँ। नमक अउ करौंदा दोनों रखे हूँ। नमक निकाल लो। काला काला करौंदा पसंद है बताहा। मैं सोचे रहे हूँ आमा एक ठो रखा है ना, ओही ल खाहूँ कहिके, लेकिन करौंदा हवे, तब करौंदा ल खाहूँ, आमा बच गे, बोला दूसरा दिन देखहूँ। तो मैं नमक रख लिए हूँ, ये दे। चल, अब करौंदा ल इही म रख लेथंव। तो फिर एक जगह बैठ के मस्त स्वाद लेके खाबो हन संगवारी हो। खट्टा खट्टा, बहुत मजा आथे। तो मैं एती बर करौंदा ल धर के चढ़त रहे हंव, वइसने दुर्गा अमली लेके आ गे हे। एला अच्छा देवा संगवारी हो, एखर अता पता नहीं रहे। आज आहे बहुत दिन के बाद, तो एखर मजा मैं लेहूँ एक जगह बैठ के। आगे त का करे लाथस रे एती रे? जा नीचे में खेलबे दुर्गा मन संग बेटा। डर लगथे, लेंटर में चघथे त मोला। तो अभी हमन पहुंच चुके हन ऊपर में, अउ ये देखे एखर तमाशा हो गए चालू। का मतलब है उतरे के, अभिच्चे चढ़े त? अभिच्चे उतरिस हे, दे अभिच्चे, फिर दे। नहीं खाएगा बेटा? हाँ, मैं नहीं खाऊंगा। मीठा है मस्त। फिर रील्स बनाबो। ये पागल बच्चा भी आ गया है, पता नहीं कौन बच्चा है, कौन बच्चा है, कौन बच्चा है, हम नहीं जानते, हमें नहीं पता। मजा आ गया निम्मी, ये निम्मी के वो दे मंकी है। हाँ, हो आ गया। बता, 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 बता। बहुत अच्छा लगा संगवारी हो, आप मन भी खा लेवा। मंकी का चटक गया, देखा था? चलो, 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 चलो। बला माला है। हाँ बेटा, करौंदा के बाद, अमली के बाद करौंदा जी। चश्मा गिरे गिरे आ गए। मम्मी। ये करौंदा है ना, ठीक लगथे, लेकिन एकर अंदर के बीजा जब आथे ना, तो अच्छा नहीं लगे। तो फेंकत नहीं बीजा ना। तो ऐसे ऐसे चाप चाप के खाए ल पड़ही। मैं के गप्पा करा हूँ। मैं उसने चाप चाप के खाया हूँ, निकाल निकाल। तैयार होथे का? का सब्जी? मैं खाऊंगा मम्मी। जेठानी जी कही ना। दीदी कही। ए दीदी, का सब्जी? का सब्जी कहा था? जय जोहार संगवारी हो, कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। हवन ना बेटा, बढ़िया है ना? बहुत अच्छे हैं, बोल दो। बहुत अच्छे हैं। जोर से बोलो ना, सुनाई नहीं दे रहा। अच्छे से बोलो ना। आप क्या बने हो, बता दो। तो संगवारी हो, अभी ना 11 बजिस हे, बजे भी नहीं, अभी तो 10:52 हो हे। तो हमन ह अभी तैयार, अभी महूँ पूरा तरीका से तैयार नहीं हूँ, सिंदूर लगाए बचे हे। अम्मा भी ये दे कंघी करत हे। ये दे। आज ना नाना के तेरही हे, तो पेंडारी जाबो अउ पेंडारी डहर ले बिलासपुर जाबो संगवारी हो। तो फिर बने रहे आप मन वीडियो में। ये दे चिंटू के नचई ल देख लेवा। ठुमुक ठुमुक ठुमुक, ठुमुक ठुमुक ठुमुक। नाच ना बेटा, डांस करके दिखा दो सबको। आपका डांस देखने के लिए हम तो, ये तो गलत बात है, ये काटना गलत बात है। तो फिर बने रहे संगवारी हो वीडियो में। घर से निकले के बाद सबसे पहली दुकान गे हन, कपड़ा दुकान, काबर कि यहाँ से कपड़ा लेके आ रहे ना, तो थोड़ा से फटे हुए रहिस हे, तो इला लगिन तिथि नहीं माढ़त रहिस हे। आज यही रास्ता नाहकत हन, त अभी लाए हन बदली करे ना। तो यहाँ के बाद जाबो पेंडारी, नाना के तेरही है आज, त वहाँ फिर मैं कोई वीडियो नहीं बना पाए हूँ संगवारी हो, तो सीधा बिलासपुर जाके मिलबो।